क्यों, घर ने किसकै आग लगा के आओगी इब? जो उरे आग लाग रही सै ना, उसते बचदी जाऊं म्हारे घर ने, ठीक है? मन्ने ना फूकणा उरे। के मतलब सै तेरा? देख जीजी, यो घर तो तन्ने संभालना है, फिर मेरी के जरूरत सै उरे? न्यू के न्यू पावे ये तो। चालां के इब, अक आड़े सांझ करेगी? दिखे कोनी, थोड़ा यो काम रह रहा है, यो तो कर ल्यूं। यो तो होंदा रहेगा, माँ गेल बाजार में कोन जाणा के? तो बाजार में भी चली जाऊंगी, के वार हो रही है बाजार में, यो काम पड़ा रह जाएगा फिर। सूरज कित आ लिया, थोड़ी देर में ढल जाएगा, जाडे के दिन है। किसी बात करे है, आज सारी खरीदारी करवाओगे के? पांच सात सूट ल्याणे हैं, लियावांगे। हाँ बेरा है, सूट तो पांच सात ही ल्याणे हैं, फिर उस बाजार में बढ़िया बात लिकड़न का तो कोन बेरा थमने, अर लेट होगी तो यो और काम मन्ने करना पड़ेगा डांगर ढोर का। अच्छा, तो या बात थी, इस बात की चिंता हो रही थी तेरे, अक डांगरां का करना पड़ेगा, वो तो वो भी करना पड़ेगा। बाजार में जाए पछे बेरा नी कितना टाइम लाग जा। या तो सोच के जा है, आराम तै जागी, लेट तै आगी, काम करा कराया मिलेगा। ये किसी बात करे है, मैं तो तैयार भी हो रही सूं। बता और के करना सै, माड़ा सा कर लियो है, पर तेरा तो तावल हो रही सै। चाल फिर न्यू कह देगा वार करे सै। हे भगवान, कदे वार ना होगी हो। अरे इब तो सवेरे ही जाऊंगी बस, इब कोन जाया जा, घणी लेट हो जाऊंगी ना तो। और प्रिया जी। तुम बात हो रही है। भाभी, ठीक सै? हाँ, और ठीक सै भाई? ठीक हूँ। भाजम भाज कित, घर ने जाऊं थी, थम कित आ रहे हो घेर मत है? हाँ। अच्छा है, आ जाओ तो। के बात, इसा सुथरा सूट पहर के घेर में बहुत गई तू काम करण? हाँ, मैं तो तैयार हो रही सूं बाजार में जाने खातर। ब्याह का लत्ता कपड़ा ल्यावांगे ना। हाँ, हाँ, आ गया था माँ का। अच्छा, जाते ही थम आगे के? और आणा तो था ए, बेरा मन्ने किसे थम न्याल करो हो, बठवाया और बाबू का बिल चोखा सा रुपया का। सही करया प्रिया, तू आगी। इन्ने तो बाजार में बड़न का बेरा, लिकड़न का कोन बेरा। तो जीजी, इतनी तावल थी के? चप्पल और जुराब पहरे, जूते तो पहरन दे। ए भाभी, मौसम देखे किसा हो रहा है, बादलवाई कर राखी है, गर्मी लागे मन्ने तो कसूती। और फिर माँ का फोन आ गया, पहले तो तावली तावली उड़े का काम निपटाया और फिर उरा का करया। मेरे जी ने काम बहुत घणे हो जाए हैं। तेरी जितनी फुर्सत हो ना, तो बेरा ना कितनी सी सुथरी सिंगरी हांडूं मैं। ना जीजी, न्यू क्यों कहो हो, काम तो मन्ने भी घर का सारा कर लिया। यो काका नौकरी लग गया के? ये छुट्टी आ रहा था। अच्छा रे। बताई कोन तेरे तै? ना, ना, मन्ने इन बातां के बेरा, घाट ए मतलब राख्या करूं मैं, काम तै काम रहो बस, बहुत सै। ठीक सै जीजी। अच्छी ए बात सै, कट्ठे चालांगे, हैं, थमने भी थोड़ा बेरा लत्ते कपड़े का। और हाँ, तू तो करा कहेगी, सांझ नै उरे रुकूंगी मैं, कितना काम हो जाएगा तेरे जी ने रोटी टुक्का का, अपने काम करिए, के जरूरी सै गैल जाना? कोई बात ना, तावली आ जावांगे, एक तो तीन जणी होगी ना आपां। ए, इसने भी हांडण का शौक सै भाई, आया के साथ आई, गया के साथ गई। फिर तू ए दादी बने थी, तो मैं इतनी दूर तक क्या ना पड़ के भाजूं, मन्ने बता ही दे और फोन पे। कोई ना, पैर मां चली गई हो, याड़े रह जाए काम। अच्छा, मैं तैयार हो रही, मैं ना जाऊं के? अरे, पूरा माटी की गाड्डी थम ए गिरवा दे भाई, ये तो कोन गिरवावे कोई भी। ए, मेरी तो कोई सुणता है कोनी। ए, तेरी सुणा लिया, तेरी ही सुणांगे, बता। मैं न्यू कहूँ थी जीजी, आज मैं मेरे लत्ते कपड़े ले आऊंगी, फिर थम जा ही जाइयो। और सामान लेना हो जद। लत्ते कपड़े ने के तेरी सागी ननद का ब्याह है? तो पहरूं तो गी मैं। फिर पहले के ल्यार कोन राखे कती भी, किसी बावली बात करे, पहर लियो ना मत ही। वो तो सबने देख ली, वे पहरी जाऊं। मैं ल्या दूंगी मेरी धोती, वो तेरी पड़ी है। अरे मैं ल्या दूंगी ना मेरी धोती, कह रही हूँ, घणी पड़ी है मेरे धोरे। मैं तो सूट भी ल्याऊंगी। माँ जाणे बेबे, और तेरा सुसरा जाणे, रुपये देगा तो लिया है। माँ। हाँ। प्रिया। ए बेटी, ठीक सै माँ? हाँ, तू बता। मैं भी एकदम ठीक सूं। देखिए। और चलो, बढ़िया है, बैठ। आए माँ, बाबू रुपये ले आया होगा। ए, तू के चौधरण लाग रही सै, जो तन्ने बताऊं, के मतलब तन्ने? इसके हाथ में कोन धरे होंगे, दे दे कित तै काढ के। ना जीजी, वा बात ना है माँ, फिर बाजार में भी तो चालना है आपां ने। तन्ने के लेके आना है? माँ, सूट लेके आऊंगी मैं। क्यों? घणा खर्चा करवाना है के? सूट लेके आऊंगी। फिर माँ, ब्याह में तो नहीं। बाण बेटी घर में आवे ना, तो पहले चाह पानी की बूझ्या करे। थारी या पंचायत तो फेर कर लियो, और के आण तै पहले कर लियो। तो चाह तो मैं ही बना दूं हूँ। और माँ। हाँ। मेरा तो ले आओगी सूट। ओ रे, फेर नू करिए, धोती ले आइए, और उड़ै भात में ले जाने की बजाय पहले मेरे ती दे दिए, तैयार कर लूंगी, नू है सीधी ब्याह में, फिर उड़ै पहर लूंगी मैं। और के, टाइम मिला ना मिला। हाँ। ए, चाह बना लिया। तो पहले न्यू तो बताओ, मैं भी चालूंगी ना साथ। तै चाह बना ले, प्रिया और माँ चली जाएंगी। बता माँ, इसने ले चल लगी कि नहीं? कोनी जाना, हम दोनों जावांगे। तो ठीक। माँ, मन्ने सारा तो काम कर लिया, अर घेर का भी करिया, इब भी ना ले जावे के? इब नू कह दी ना, घेर का यो रह रहा है, और कर ल्यूं। वो काम करे ये तै, ये जाएंगी बाजार में, चाय बना। इसने डक डक करते हांगना है। अरे एक बात बता, कितनी वार हो जाएगी, फेर घेर का भाई करेगा के? ए भैया, आज मैं तो किमे ना हो, कर लेगा। शाम ने रोटी टुक्का का भी करना है, नू कोनी बाजार बाजार में जाओगी तू, जा। ठीक सै माँ, फिर ब्याह में भी टाले कर दूंगी मैं, थमे चले जाइयो। जा फिर। ये क्यों करना सर फुला के गई सै? के बात भाई, इतनी सिर पे किस तरह चढ़ा राखी तन्ने? मन्ने तो कोई कोन चढ़ा रख्या, आपे चढ़ रही है। अच्छा, उसकी इतनी हिम्मत कोनी है, वा नू नास फुला के चली जा। दो उठती के टेक्या करे अर दो बैठती के। म्हारे टाइम में ना म्हारी सास धोरे बैठी होती तो म्हारा बोल ना लिकड़्या करता, अर या चप्पर चप्पर बोल जा है। दो रैपटे लाग गए तो घर में बैठ जाएगी, काम भी तो करना होगा। जा उसने समझा दे, मुंह ना तो फुलाण की करेगी टाल। इस तरह सिर पे बैठा राखी सै। माँ, मन्ने तो ठीक ना लागी ये बात कती भी। अर उड़े भी सौ सवाल जवाब करे थी, किस तरह आणा हो गया, क्यों, के हो गया, बता इसने के मतलब? ना, नू कह तन्ने पूछ के आऊं जाऊंगी मैं, हैं? ठीक सै। हुक्म दिया कर, तेरा जी करे जब आ तू। कितने रुपये लाया सै बाबू? ये 10,000 लेके आया सै। अच्छा। हाँ। 10,000 में सर जाएगा? 5,000 में सारूंगी मैं, 5,000 अपने देख लिए, जो तन्ने लेके आना है, ले आइए। ना, मन्ने तो तू रुपये ही दे दिए, मैं आप ले आऊंगी जो मेरा जी करेगा। अरे एक धोती तो तू ल्यावेगी। हाँ। ठीक सै। और बता, बटेऊ का काम धंधा किसा चल रहा है? ठीक चल रहा है माँ, बस हो जा है बढ़िया गुजारा। आज बुड्ढी भी छो में थी, बोली परसों तो गई थी, आज फेर, मगर अब काम हो जाए तो जाना भी पड़ेगा। और फिर ब्याह का काम नू, घणे काम हो जाए हैं ब्याह में तो। ए माँ, छोड़ दे ना, बस ठीक सै। बोलण ना दिया कर, बता दिया कर सीधी, ठीक? ए माँ, मैं खुद ए कोन बोलूं, उनने बेरा है, या जागी, बेशक तक किमे हो जाओ चाहे। ठीक सै, तू अपने चलाती रह। ठीक। सांझ होण आली है, इब ताईं कोनी आई है। मैं बूझ लूं एक बार उसने, ना फेर न्यू कही मन्ने लेण कोनी आया बस स्टैंड पे। घणी जबान चालै उसकी। हेलो। हेलो। आई कोनी इब तो पहली? कोनी आऊं मैं आज, सवेरा आऊंगी। तन्ने यो घर दिखा कोनी के? ले, घर के गैल लेके गई हूँ मैं मेरा, उड़े छोड़ के आई होंगी। फेर काम तो आड़े भी सै, या माँ दुख पाण ला रही। हाँ, हाँ, एक आध माणस की रोटी बनानी है, के दुख पा ली माँ, लामणी करे ही। तू आड़े रह जा फिर, एक कमरो बनवा ले, आड़े रह जा। ठीक सै, रह जाएंगी। हाँ। तेरा यो बहम भी मेट दूंगी। मेट दूंगी बहम, माँ सै या दुखी हो रही रोटियां बिना आड़े। हाँ, हाँ, दुखी हो रही है, मेरे तो पहले के नौकर ला रखे थे। नौकर ला रखे, तन्ने तो शर्म सै कोन तेरे तो। मेरे तो कोनी शर्म। ठीक सै, फोन काट दे। हाँ। राजी खुशी की पूछण ना तो फोन करा कोनी। फोन काट दे, फोन काट दे। आड़े बसा देने को तू। इसी बींदनी ते तो मैं कुंवारो रह जा, वो ठीक थो। सोमबीर। हाँ माँ। किसने छो मारया सै? ना जा, मैं बैठ जा, छो में क्या रे, वो तेरी एक बार सै ना बींदनी तारा। पहले आई इसने देख की, मैं नाट्यो थो, मैं या कोनी घणी काम में ले, ना करो मेरो ब्याह, धक्का तो फंसाए दियो। भाई उसने लगा दिया छाती का पां, वा कह के कुछ जा अर करा अपने मन की सै कुछ। तेरा छाती पे पां ला दिया, कोठी चिंड दी मैं तो छाती पे उन्हें। फोन पे पटापट, पटापट बोले, जवाब दे थी। सामने कौन करे घर आला ही किमे। आ लेण दे, तू टेंशन मत ना ले, उसने ही देखूंगी मैं। मैं न्यू सोचू थी, कोई बात कोनी, मैं बोलूंगी तो छोरा छो में आवेगा, इब तन्ने ही देखनी है या। मटिया तेल गेर के आग लगाऊंगा आंधी ना, आंधी। गलत काम नहीं करया करते ना, बेटा। मैं छक लियो माँ, इसा घर वास्ते ते। मैं छोड़ू कोनी उसने। आए, आंधी आंधी मटिया तेल गेरूंगा और माचिस लगाई दूंगा। मान जा, उल्टे काम ना करया कर। आ लोवे ना जी तू भी, ना ते से तू पुलिस जाएगी उसको मैं। और के? हाँ। मेरा आगे जबान लड़ाओ पटापट, पटापट। इब न्यू देख बेटा, ये 250-300 गज में का कोठी सै ना, तो मेरे तो झाड़ू लकड़ती ना बेटा, मेरे तो आटा गूंद्या जा। मैं कही थी, इतनी पढ़ी लिखी ना लियावे, कोई भला घरां की लिया ना, सुथरी बहू सै मैं तो या ल्याऊं, लिया ही वे, लिया बहू। और तन्ने तो लाने दे। ठीक सै बेटा, तेरे दिन सै तू कह ले, अनपढ़ भी सी फली फोड़ै सैं अर पढ़ी लिखी भी। अनपढ़ सै ना अनपढ़, अनपढ़ ना सारी घटी बधिया बेरो सै। हाँ। और सेवा करे वे, या तड़के ही जाएगा दे स्कूल में झोला टांग की, कोई आऊं टेम्पू में, कोई आऊं बस में, कोई आ क्या में। जै अनपढ़ ल्या देती ना, तो चिच्चड़ की ढाल चुन चुन खा लेता मने, अक यो के ल्या के छोड़ दिया मेरे धोरे। ईब कौन सी मेरे तू किन वाले रखी सै? ईब तो अगली फार्म भरा सै। भर ले, भरा ले तेरे फार्म। हाँ। खेलना ना रे जी तू भी। लागेगी तू देख लिए। लागेगी दारू के। चोखा। बसा ले अपना घर। नहीं। हाँ, छोरी नूण क्यां म्ह ना धरी सै। अच्छे अच्छे मैं तो और कराऊंगा। लिखे पढ़े बाळकां ना थ्यामती। मैं तो दूसरा ब्याह करवाऊंगा, इसने तलाक दूंगा। तो हाँ। कदे जेल की चाकी पीसै। तेरे धोरे बैठना बेकार सै। हाँ। ठीक है। देखी बंदड़ी। 24 घंटे माथा में तोड़ी गेरी रखेगा, वा तो सै के मैं पट करने, उस तै चढ़मा यो छोरा सै। इन्हें बागी रहेगी। तो और के करूं, पड़ोसियां के चली जाऊं के इब? तो और काम कोनी, डांगरां तै पाणी प्या के ही घेर में? प्या आऊंगी, मेरा काम सै, मेरे याद सै। ये मन्ने याद दुआणा पड़ रहा तेरा काम यो। तेरा काम एक और भी था, जब तो बराबर मैं बोली गया ना, बेबे तू चली जा माँ के गेल, या के करेगी जाके? क्यों, मैं क्यों ना जा सकती? ये प्रिया आ गई थी, दोनों चली गई, ये उसने नाट जाऊं और तन्ने भेज दूं। प्रिया तो आ गई थी उरे, और मैं तो इस्से घर में सूं। तो तू आड़े सै, फेर चली जाइए कोई। हाँ। बाजार में उड़े दुकान दुआ दूं तने एक। फेर चली जाइए कदे। ब्याह का लत्ता ल्याणा था, ठीक है, रोज रोज के मैं जाऊं सूं। तो कमी है के तेरे पे? कमी सै के तेरे पे? मेरे तै ही कही जाइए, बेरा सै मन्ने, जिसका आदमी में खोट हो ना, उसने सब दबा कर रखा करे। तू ही क्या ही दिन का कोनी। हाँ, या बात वे कह है, मन्ने सर पर बिठा रखी है तैं। अर तैं तो ये ढाल करण ला रही है, जणु तन्ने आड़े छोड़ गयो, अर वे ब्याह में जा रहे हो। हाँ, तो ब्याह में भी चले जाएंगे एकले, मैं ना जाऊं उनके गेल, अर तू भी चले जाइए, कदे उरे रह जा, फिर मलाल रह तेरे मन में भी। हमने नू लागे ही ना, लेके जाना जरूरी सै, तो ले जावां ब्याह में, ना घर संभाल लिए। कौन संभालूं मैं घर? नौकरानी कोनी घर की, अब घर संभाले जाऊं, मेरा भी हक सै इस घर में। तो हक सै जिद्दे तो तन्ने कहा संभाल लिए, बहुए संभाला रे। अच्छा, और छोरी, छोरी के करया करे? छोरी दो दिन आया करे, क्यों उस छोरी ने देख देख के कटन लाग रही तै? मैं कोन कटती छोरी ने देख के, वा मन्ने देख के जले है। तेरे समझ में क्यों ना आती या बात? वा तो मसाल ले आवे ना उड़ते ही, आराम दी आग लगा दे तेरे में। मेरे गेल मजाक करण की तो जरूरत है नहीं, ठीक है? और जा, प्या ले तू ही भैंसां ने पाणी, मेरे बस की कोनी। मन्ने एक काम और सै, मैं वो जाके आऊँ हूँ। के? घेर में जा आइए। के काम सै तन्ने, बताइए। इब सारे बता के जाऊँ के? हाँ, बताने पड़ेंगे, मैं भी तो बताऊँ सारे काम। हाँ, चले आजा, मुंह उठा के हांड्या। पहले तो नू बोल्या, बाजार में कोन जाणा, अर इब घेर का भी मैं ए करया हूँ, घर का भी मैं ए करया हूँ। वा चली गई महारानी बन के ने, उसका तो घर भी कोनी। आग लागण दे, मैं भी कोन करती इसने। ये पड़ोसी देख, आपके बालकां के कपड़े भी उरे ही सुखा ज्या। के बात, इसे बण ठण के कित जाओ हो? ऑफिस में जाऊँ, 2-3 दिन कोनी आऊँ, मैं बाहर जाऊँ ऑफिस का काम खातर। के बात, नू चाणचक किस तरह? चाणचक कोनी, कोई काम आ गया। और माँ की सेवा करिए, माँ की आसंग कोनी। ओहो, मन्ने भी बेरा सै के माँ की तबीयत खराब है, आज लग किमे काम करवाया है? किसने? वो तो उरा ना रू तो करना ही पड़ेगा। ना, ना, इब कित्ते कोन जाणा है, काम करणा है, मैं 2-3 दिन। कित्ते कोनी जाऊं, मेरा कोनी आ रहा कड़े का भी इनविटेशन, घर नै सूं। तेरा यो भी भरोसा कोना, 1 मिनट में ठा के झोला चाल पड़े तू। ठीक सै, हाँ। कोनी जाऊं इब। तन्ने समझा के जाऊं, चली ना जाइए घर तै बाहर कित्ते भी। मैं बालक सूं कोए, अक छोटी टाबर सूं? बता दी तन्ने, घर ही रहिए और माँ की देखभाल करिए, मैं जाऊं। माँ की देखभाल करिए। हाँ। इस तरह समझा के गया है, जुकर तो दिमाग ए कोनी मेरे में तो। हाँ प्रिया। ए बेटी, ठीक सूं। अब तू फोन कर ले ना, तो कत्ती ठीक हो जाऊं बात करके ने। और ए बेबे, तेरे ते दो बात कर सकूं मैं तो, हैं? और या महारानी तो मेरे तो बैठी ही कोनी। ना, ना। माँ। ए, रुक जाए, बाद में बात करूंगी बेटी। प्रिया का फोन आ रहा था। हाँ, बोल, तू के कह सै? कुछ ना माँ, के कहवै थी प्रिया? माँ बेटी, हाँ, बात नहीं कर सकती। इब तन्ने बताऊं के कहो थी वा? ना माँ, मैं भी बात कर लेती, मेरा भी जी करा था प्रिया तै बात करण नै। फिर, थारे धोरै फोन कोनी? फोन तो सै माँ। हाँ। फिर इब तो आ रहा था, ज्यां तै कहूँ थी। अर माँ, एक बात बता, के बात हुई थारी रोज की रोज, रोटी खा ली के, के सब्जी बनाई, ये कोई बात हुई माँ? हम किम्मे बात करां, तू तो कदे पूछे कोनी के माँ के सब्जी बनानी है, तन्ने भूख लाग रही है के ना लाग रही है। उसते दो बात कर ली तो तन्ने गलत लागे है। कद कोन बूझी माँ मन्ने तेरे तै, सारे काम तो तेरे तै बूझ बूझ के करूँ हूँ। अर तू ही प्रिया के पीछे पड़ी रह है, फोन मिला लेगी लेर जदे। मेरे तै कदे बात भी करे है, सीधे माथे बोले भी है तू मेरे तै? सीधा माथा मैं कोनी बोलती, मैं कौन सा तेरे सिर में लठ मारूं हूँ? आए। माँ, देख, फेर भूलगी ना तू, वो काकी का तन्ने बाजरे का चून ल्याणा था, यो तेरा काम सै बाहर का, अर फेर भी मैं करके आऊंगी। फिर मैं क्यों लेके आऊं भाई? मन्ने शर्म आवे है, आपे जाया कर, मैं कोनी लेके आती। चून भी मैं मांग कर लेके आऊं, क्यों? पीसणा कर कोनी सके थी, बाजरा रख्या तो था। माँ, पीसणा कर राख्या, चाकी पे धर राख्या सै। अर तू ही न्यू कहती, मन्ने तो बाजरा की रोटी खाणी है, मैं तो ज्यां तै ल्याऊं थी। तो मखा बाजरा धरया है इतना सारा, किस काम का, वो खा लेंगे उसने पिसवा के ने। ठीक सै माँ, मेरे में ही कमी है जो मैं तेरे तै पूछ ल्यूं सूं। मन्ने तो मेरा काम करणा है सै, जाऊं सूं मैं। जा फिर। मन्ने न्यू कह सै, मेरे तै बात कोनी करे। तू कौन सी दो घड़ी बैठ के मेरे तै बात करे है? बस्ती हांडी जाएगी। न्यू सोचे, क्यां तै बूढ़ी धोरै बैठूं मैं, अपना और किमे काम करूंगी, टीवी देखूंगी, फोन चलाऊंगी, बस यो ही काम सै। माँ ने तो पूछे कोनी, अर जे छोरी बात कर ले है तो भी इसकै आग लाग जा है। छोरा जाण की कहवै था, अक मम्मी मैं जाऊंगा, बेरा ना तैयार होया सै के ना होया सै, बहू नै टिकड़े पाथे सै के ना पाथे सै, जाके कहूँ हूँ। माँ। आ गया बेटा। आ गया। रोटी खा ली के माता? अरे मैं तो खा लूंगी, मेरी चिंता मत ना करे। तन्ने जित जाणा है उड़ै ताऊं जाइए। अरे भाई जाके ना फोन कर दिए, रोटी खा ली तन्ने? मैं खा ली माँ रोटी, और हाँ। प्रिया ने भी समझा दी है मैं, और दवाई टाइम पर लिए तू। बेटा, ले लूंगी मैं दवाई, ठीक सै ना, मेरी चिंता मत ना करे बेटा, और मैं आप संभाल लूंगी, बहू ने भी संभालूंगी, और बेटा मैं भी दवाई ले लूंगी। और काम ना करिए, वो आपे कर ली सारा घर का काम, ठीक सै? कोई बात ना बेटा, मेरी आसंग होगी तो मैं करवा लूंगी, ना होंगी तो बेटा वा मन्ने ना कहवै कुछ भी। और मन्ने 3-4 दिन लगेंगे, ठीक सै ना माँ? मैं जा हूँ इब, लेट आऊँ हूँ। 3-4 दिन कैसे ही, तू महीना में आ जाइए, अपणा एक जगह टिक्या रह। वो तो माँ जो कंपनी ने काम सै ना, इतने दिन रखेंगे उतने दिन रहना पड़ेगा उड़ै, ठीक सै? भिन्ने राखणा पड़ जाए, भिन्ने भी रह जाऊँ उड़ै मैं। अरे मैं जाऊँ, लेट ना करे माँ मन्ने। बेरा ना आजकल के बालकां का हेरुआ घणा लग गया करे। ठीक सै माँ। ठीक है। सुनो के? हाँ, बोलो। थोड़े बहुत पीसे दे दो ना। पीसे दिए थे रे। वो तो लाग लिए। तो इब के काम लेगी? मेरे सिर दुखे है घणा, और आँख चेक करवा के आऊंगी। के ठीक, दे दो पीसे फिर। बस हम दिए के सारे? सारे लाग लिए, मैं झूठ कोनी बोलती। टेस्ट रिपोर्ट पाओ, उसमें देखिए। ठीक सै। खुद तो पूछे कोनी, तू ठीक रह सै कि ना रह सै, हैं? अच्छा, पीसे मांग ल्यो तो मुंह बना ले हैं। गए होंगे खेत कानी भी। ले, पीसे तो मिल गए। प्रिया धोरै फोन मिला लूं। हेलो। हाँ माँ। हाँ बेटी, ठीक सै? हाँ, हाँ, ठीक सूं, तू बता। बढ़िया है। मैं न्यू कहूँ थी, मन्ने आँख चेक करवानी है। अच्छा। आ जा ना, साथ चाल पड़िए। इब आई माँ, रुक। और तन्ने बेरा तेरी भाभी का तो, इसा तो मुझे फुर्सत कोन्या। ठीक। आ जा। मेरी बेटी आ जाएगी तो क्यां की चिंता कोनी, इनकी के बाट देख रही। माँ। हाँ। चाल, चाल हॉस्पिटल में। के करेगी तू जाके ने? तू भूली जा है मेरे तै उए। ये मन्ने हॉस्पिटल में लेके जाएगी तू? माँ, मन्ने कद लड़ाई कर ली? चलो, मैं चाल पड़ूंगी साथ। कित्ते कोनी जाणा, मेरी छोरी आण लाग रही है, मैं तो उस्से के गैल जाऊंगी। प्रिया आण लाग रही है? हाँ। माँ, उसने क्यों बुलाओ थे? क्यों? तेरा किमे ठा के लेके जा है? मेरी छोरी, बुलाऊंगी। वा बात कोनी माँ, यो काम तो म्हारा है, वा आके के करेगी? वा ही संभाले मन्ने, ठीक, कितनी तकलीफ हो, वा ही आके देखे है, तू तो पूछे कोनी। तो माँ बूझण तो लाग रही, और क्यूकर बूझ्या करे? चलो मैं चालूंगी साथ, और प्रिया ने फोन करके नाट दो। तू इतना दिखावा ना कर, अपना काम कर ले। जब कह दी ना, मैं तो उस्से के गैल जाऊंगी। फिर वे बात, उस्से गेल जाऊंगी। माँ, मेरा भी तो किमे फर्ज है, मन्ने भी कर लेने दो पूरा। फर्ज देखती ना, तो आज मेरी ये हालत ना होती। आंख्यां तै दिखे ही कोनी मन्ने, ते और कति कम हो लिया। ठीक सै माँ, आगे तो तू कहेगी ना, वो ही कर लूंगी। चल मेरे साथ चल। मैं तो यहाँ बैठी कोनी जा, ये भी पूछण आली बने है। दिखाओगी ना लोगां ने कि बहू कितनी संभाल करे है माँ की। माँ, कोई कोनी देखे, चलो, और मन्ने किसे ते दिखाणा भी कोनी। मैं तेरे गैल जाके राजी कोनी। माँ। अपना काम कर। प्रिया रोज रोज आवे अपनो काम छोड़ के, या के अच्छी बात है? आवेगी, उसका घर कोनी, तू कौन सा रोकण आली? तो माँ राजी खुशी आ जावेगी, इब आण का उसका हक ना बनता, मैं चालूंगी आपके साथ। तू तो खुश है उसके ना आण में, नू सोचे तू तो, छोरी आवे है अर माँ नोट उसने पकड़ा दे सारे के सारे। यो भीतर का काला तेरा कोनी मिटे। माँ, मिट रहा हमारे भीतर का काला तो। ना ए माने तो ले जा प्रिया ने, पर या अच्छी बात ना सै, उसका भी घर खराब हो है, इतना तो ध्यान दे ले। तू बताओगी मन्ने, हैं? मन्ने इसे संस्कार दे राखे हैं, मेरी बेटी अपना घर बसावेगी, समझ गई? तेरे की तरियां कोनी। ठीक सै माँ, ना माने तो आ जाएगी प्रिया ही, चली जाएगी। ये दिखाओ सै, जणू बेरा नहीं कितना ध्यान राखे सै मेरा। भाई राम राम। अरे राम राम। के रोला राखे रहो घर में, सुख शांति तो है? के सुख शांति होती, या मनहूस म्हारे इसी आई घर में, रोज का कलेश रहे है। के बात होगी फिर? के बात होती, छोटी छोटी बातों ने लेके बैठ जा है। ये बता, मैं घर में रहूंगी तो बोलूंगी, इसने लागूं भूंडी कहती। कोई बात ना, समझा दो फिर, के बात होगी, लड़ाई क्यों करे जाया करो? इब वा छोरी ब्याह दी थी आधी। हाँ। अरे, उसका के यो घर कोनी? आ कोन सके वा घर में? उसका। बस, या ए सुहान कोनी इनके तो। बेबे आ रही है के ताई वो? अरे, वा के रोज आई बैठी रहे है। फिर मन्ने लाग्या, मखा रोज आई रहे हुआ ते ताई। बताऊंगी तन्ने, और मजे लेना तू भी बहू की तरियां खड़ा रहता है। ठीक सै, जाऊं मैं तो। ठीक सै, पड़ोसी भी कम नहीं। सारी इसकी वजह तो हो रही है, बोली जाएगी। काढ़ी जा है, पूरा घर सिर पर ठा ले है, लोगां ने सुनाई जा है। ल्यो, जुकर तो बेरा ना के हो गया इसका ऐसा। माँ। हाँ। हाय। हाँ। के बात? नू मुंह ढक्या किस तरह सुत्ती है? ए बेटी, मेरी आसंग कोनी। अच्छा। फिर दवाई तो दे दी, थोड़ा बहुत आराम तो है होगा। ना, कित आराम लाग्या है। वो डॉक्टर ने बेरा ना के दवाई दई सै मेरे ते। हाँ, हाँ, दवाई भी गात देख के देनी चाहिए थी। ये गोली के असर करे? ए बेटी। छोड़ इन बातां। मैं नू कहूँ थी, एक बार घर ने जाके आऊँ मैं। आए, के करेगी इसी तावली तावली घर ने? तने न्यू जाणे, मैं बीमार पड़ी। बेरा सै बीमार है फिर, तो मैंने सारे घर का काम तो कर दिया, और 2-4 घंटे जाके आऊंगी। माँ की आंख दिखा के आनी है हॉस्पिटल में। बेटी, तू सांझ का नाम लेके जावे सै और फिर आमती कोनी। तू मत ना मेरी आंख्यां में धूल। माँ, मन्ने बेरा है तेरी आसंग कोनी, आ लूंगी सांझ से पहले, पागल कोनी मैं। अच्छा बेटी, तू न्यू बता, थारे घर में और माणस कोनी, तू आंख दिखा के ल्याओगी उसकी के? आ बेटी, तेरी भाभी रही घर ने। माँ, माणस तो बतेरे हैं, पर मेरी माँ की चिंता किसे ने कोनी। सब ने थारे जिसी कामल बहू कोनी मिल रही। जद्दे बात आवे है थमने। बेटी। और मेरी बात सुन, दवाई दे दी है, और पानी गरम करके धर जांगी। मैं आ लूंगी 2-3 घंटा में। देखो हॉस्पिटल में कितना के टाइम लग गए। ठीक सै के? ए ठीक सै, तू तो बड्डक बड्डक जवाब बहुत देवे, हमने बोलना ना देती। अच्छा ठीक सै, कोनी दूं जवाब। छोरा का फोन। फोन करके ना कहिए, अक गाम गई सै, के है के नहीं। मेरे धोरै बड़े फोन सै, उसा का पड़ोसिया का धोरै फोन आओगा, के जवाब दूंगी? फोन आण तै पहले आ जाइए। पहले आ जाऊंगी, और जब मेरा आण तै पहले आया फोन, तो ठाण की टाल कर दिए एक बार, जरूरी कोनी ठाणा। ठीक सै तो बेटी, जा, के मानना सै, नकटी सै, कितनी ए समझा ल्यूं, इसका अकल कोनी लागे। इसी मीठी मीठी बातां ना कह कह के ना मन्ने मोह लेवे सै। अर हाँ भरनी पड़ जाओ मन्ने। देखिए, क्यूकर खिंडा राखी हैं। कौन सा? मैं न्यू कहूँ थी, आगे तो अपना सामान संभाल लियो, ठीक है? रसोई में सारी चीज अपनी जगह धर दी सै, अर तेरे लत्ते भी तेरी अलमारी में धर दिए हैं। यो ही कहना था मन्ने तेरे तै। तो के बताना चाहो तू यो कह के ने? मैं यो बताना चाहूँ हूँ, आगे तो अपना घर संभालो, के तेरी बेबे संभालेगी? मैं तो म्हारे घर ने जाऊँ हूँ। तै के करेगी घरां? क्यों? के करया करे घर ने? मैं तो उठै ए रहूंगी। आगी समझ में तेरे? 3 महीने पहले तो गई थी, रोज रोज घर ने के है? अर ऊँ भी इस घर में के काम है मेरा? सारे काम तो तेरी बेबे करे है, मेरी जरूरत कोनी इस घर में। जरूरत क्यों कोनी? वो आपकी जगह करे है, जड़ै उसकी जरूरत पड़े है। डांगर का और घेर का, रोटी बनानी सवेरे, सांझ बनानी, पोता बारी, और किमे काम कोनी? तो वे काम भी वा ए कर देगी, मैं ना करूं, ठीक है? अच्छा, उसका घर कोनी, वो आड़े ये काम करण आओगी? ना, ना, वो उसका घर कोनी, उसका घर तो यो हो रहा सै, और मेरा घर उसने वो बना दिया, मैं तो उठै ए रहूंगी। तो चाह के है, क्यों जला इतनी उसने देख के ना? क्यों, के गलत कह दी मन्ने? वा उरा आवे तो अच्छी बात है, और मैं चली जाऊंगी तो गलत? गलत तो किमे कोनी, वा आड़ै आवे है, मेरी माँ उसने बुला ली है, क्यों उसने लागे है कि वा ए कर सके ये काम, तन्ने कोनी कहंदी। ठीक सै, तो मन्ने न्यू लागे है सारे काम वा ए कर सके, मैं ना कर सकूं, समझा दी ने तेरे तै, और मन्ने लेण ना आ जाइए। अरे तो तै तेरी जगह है, वा आपकी जगह है। ना, मेरी जगह तो मन्ने कोई रहने ना देता, ठीक है? अर तेरी माँ ने भी कह दिए, बुला लेगी उसने, उरे बसा लेगी। कित्ते कोन चाल के जा? हाँ, मैं तो जाऊंगी। पहले बैग ठा के चाल है। हाँ। ओ रे, इलाज बढ़िया कर देगा यो। नहीं माँ, दवाई देखी कितनी महंगी दी ना। अच्छा, एक बार में इतनी महंगी दवाई देगा और फिर कोई बात कोन्या। होया माँ आराम किमे? के बताइए प्रिया? हाँ, एक का दिन में आराम हो जाएगा। किसी बात करा, दवाई लेके जद आराम होगा। के हो गया भाभी? ना, किमे कोनी होया, तू बता, क्या हो गया? न्यू किस बोलण लाग रही है तू? ये मैं बताऊंगा। ए माँ, छोड़ ना, बिटोड़ा में तो गोसा ही लिकड़ेंगे। गोसा कोनी, यो बिटोड़ा घरां जाण की कह है। क्यों, घर ने किसका आग लगा के आओगी इब? जो उरे आग लाग रही सै ना, उसते बचदी जाऊं म्हारे घर ने, ठीक है? मन्ने ना फूकणा उरे। के मतलब सै तेरा? देख जीजी, यो घर तो तन्ने संभालना है, फिर मेरी के जरूरत सै उरे? के संभाल लिया इसा? मेरी माँ जी है ना, इतने आऊं हूँ, आगे की भी टाल कर दूंगी। हाँ, जो संभालना है वो तो तेरे ते संभलता कोनी, तेरा घर क्यों ना संभालती तू? क्यों? के उजड़ गया मेरे घर का? अब तू संभाल के आ जाके। मन्ने सारा बेरा, ठीक, मेरा मुंह ना खुलवावे तू। मैं न्यू कहूँ तू मुंह खोल ले ना आज, के करेगी इसा? देख ले, कितनी तेज। अरे, ये इतनी बोलण लाग रही खड़ी खड़ी, और तेरा शर्म नहीं आती कती भी? तो मैं के कहूँ? ना भाई, तू तो के कहेगा, बुआ बना ले इसने। मेरे गेली भी लड़के आई भीतर। के कलेश कर रखी छोरी या? हाँ, उड़े ही करे, बूझिए तू भी। देखिए या बन्नो, क्यूकर जबान चलाण लाग रही है। ये बात क्या हुई है छोरी? बैठ जाओ पहले, बैठ के बतलाओ आराम से। हूँ कदर ठा रख्या, घर ना अधर ठा रहे तो। हम तो क्यूकर ना अधर ठावां थे, जिनका घर वे कौन डट रहे। तो के कहती भाई या? एक बात बता बाबू, जाके मैं माँ ने दिखा ल्याई तो कौन सा पाप कर दिया, कौन सा गुनाह कर दिया? जा ये टाइम पे दिखाओ तो क्या ना फोन करे मेरे धोरे। प्रिया, मैंने कही थी माँ ते। ए, तू रहने दे बस। ईब तो शर्म कर ले। भाई, किमे या भी ठीक कहंदी होगी, इसकी भी तो मानो। मैं भी तीसरे दिन देखूं छोरी, तू आड़े टांडा टेरा ठा के आले है। बाबू, तन्ने थोड़ी बहुत शर्म आवे सै के नहीं? अरे मैं तो तेरी जामेड़ी हूँ, ये तो छोड़ पराए है कहेंगे, तू भी कहने लग गया। देख ले माँ। बहू बेटा, भगवान। गलत कोनी कहंदा तो मैं भी इसने। ठीक सै प्रिया, मैं तो भुंडी लागू सूं, मैं ना बोलती थारे बीच में। बाबू, राम राम। देख। राम राम माँ। राम राम जी। थम न्यू चाणचक? चाणचक दे तो आणो पड़ गयो। बाबू। हाँ। मन्ने दे दो तलाक। अच्छा। थारी छोरी रखो थारे घरी। के बात बेटा? मेरी माँ ने बीमार छोड़ के आ गया। फिर क्या हो गया? उरे काम हो गया था, माँ भी बीमार थी। उसका हार्ट अटैक को झटको आ गया, दवाई दुआ के हॉस्पिटल में भर्ती करा के आया सूं। इसने आप वाली माँ अच्छी लगी, एकली घरी वो बूढ़ी लुगाई संभाली कोनी। जी, मन्ने फोन करया था इसके धोरे तो। रोज की रोज तीसरे दिन फोन कर देंदे, अच्छी बात कोनी है। आए तमने प्रिया, तन्ने जब बेरा था मौसी की आसंग कोनी, फिर क्यों आई बेबे तू? ए, चुप हो जा, तू दे पहले ज्ञान। जब कह दी 2-4 घंटा खातर आई थी, फिर होगी लेट। ये बाड़े रह जी, 2-4 घंटा खातर नहीं, ये बाड़े रह के मैं कॉलेज जा। किसी बात करो जी थम, मैं आगे तो ना करूँ इसी गलती। ना, ना, आज छोरी। तीसरे दिन अच्छी लगे तू घर ना आई। तो श्याणा, इसकी के गलती है? अरे इसी ये तू लगी, तीसरे दिन छोरी तोरे फोन करे है, क्यों घर में छोरा नहीं था या बहू नहीं थी? बाबू, मैं तो कहूँ थी माँ ने, मेरे साथ चालो, प्रिया ने ना दियो। ये नहीं दिखा लिया इसके ते डॉक्टर ते तने? अरे एक बात चुप हो जा। एक बात और बाबू, इसने म्हारा जम्मा छाती में राडी गेर दी। मेरी माँ ने भी किमे किमे बोला, मेरे भी स्यामी बोला है। अरे या सारी गलती इसकी है। बेटा। छोरी ने बसा लेण दे। रोज की रोज तीसरे दिन ले हरिया छोरी झोला ठा के अड़ा जा है। तन्ने शर्म भी नहीं आती? भेजोगे तो बार बार क्यों इनका घर पाड़न लाग रही है तू? श्याणा, गलती होगी मेरे ते। बेटा, आप भी माफ कर दो। हाथ ना जोड़ो माँ, हाथ तो मैं जोड़ लूंगा। इबकाल, इबकाल तो मैं ले जाऊंगा, जो इबकाल या गलती करे तो मैं नहीं रखूंगा। ना, ना, मैं आगे तो ना आऊं। और माँ मेरे धोरे फोन ना कर दे छोटे मोटे कामां खातर। भाभी, मन्ने माफ कर दे। जो काम इस घर में तन्ने करने चाहिए, जिन कामां में तेरी बूझ होनी चाहिए, उन माँ आगे चौधरण मैं बनी रही। प्रिया, हम तो तेरी भलाई खातर कहां थे, देख ले, कमी निकलेगी ना आखिर में। और आप भी मन्ने माफ कर दो, आगे तै कहोगे ना तो आऊंगी, माँ का फोन करे तो ना आऊं। ठीक रहेगी, तेरा घर बस जागा। अरे बब्बू, माणस ने सिर सामना चाहिए, तन्ने भी न्यू देखनी तेरी छोरी रोज तीसरे दिन आवे सै। भाई, मन्ने नहीं बेरा था, मैं तो सवेरे खेत कानी लिकड़ू हूँ, मन्ने नहीं बेरा था गेला ते बुढ़ंगड़ करके रही है। तीसरे दिन फोन कर दे, आगे तो ध्यान राखिए, छोरी का घर ना उजाड़े। श्याणा आई, मेरे समझ में आ गई। बहू बेटा ही काम आओगे, और बेटी तो पराई। छोरी घरी अच्छी कोनी होंदी। माँ, मैं जाऊँ हूँ, मेरी सासू की आसंग कोनी, संभालनी जरूरी है। ठीक सै बेटी।